नमस्कार, हम हैं संजय पाठक स्नेही और आज हम बात करे खातिर आइल बानी भोजपुरी आ हिंदी साहित्य में रचना करे वाला साहित्यकार जमशेदपुर के मणिफील्ड में रहे वाला श्री राम पांडे भार्गव जी से। ऐसे तो भोजपुरी या हिंदी में काफी काम भइल बा, बहुत सारा लोग बहुत अच्छा अच्छा कृति लिखले बा लोग और भोजपुरी में भी बहुत कृति लिखाइल गया। अभी भी बहुत काम हो रहा बा। यही सिलसिला में हमने के चूंकि विजुअल जमाना बा, ऐसे हमने के कुछ बातचीत करे खातिर, कुछ रूबरू करावे खातिर नमामि भोजपुरी फाउंडेशन की तरफ से आज मणिफील्ड में आइल बनी जा। जमशेदपुर के मणिफील्ड में रहे वाला श्री राम पांडे भार्गव जी से बातचीत करे। बाबा गोड़ लगता नहीं, खुश रहे। नमामि भोजपुरी फाउंडेशन की ओर से रुआ सब आइल बनी और 2020 जौन की बड़ा ही संतरास वाला बड़ा ही दुखद समय रहे वो बीत गई और नया उल्लास, नया हर्ष और नया आनंद के साथ 2021 के पदार्पण भइल बा। ये समय में रुआ सबके स्वागत बा, बहुत बहुत स्वागत बा। हाँ ठीक है। और कहते रहे कि हम कुछ लिखले बानी। शांति और युद्ध में हम हमार सेना बराबर जाले जीत, यही से दुश्मन हमनी से रहेले बराबर भयभीत। बहुत सुंदर बाबा, हम लोग से बातचीत करब। सबसे पहले ये बताएं कि राउर जन्म स्थान कहाँ पड़ी और कहाँ राउर शिक्षा दीक्षा भइल? बिहार प्रांत के एकदम दियारा क्षेत्र में, जहाँ गंगा जी के गलगल धार बहता, वो ये गाय घाट पुछेरी नाम के एगो गांव बा ब्रह्मपुर अंचल में, वो ये बक्सर जिला जनपद में वो ये हमार घर बा। और वो से हमार शिक्षा दीक्षा भइल निमेज हाई स्कूल में और हर प्रतियोगिता में हमने के बराबर भाग लेते रहने जा और अंताक्षरी में या वाद विवाद में या हर तरह के वही से प्रारंभिक जौन ज्ञान भइल, साहित्य के प्रति अनुराग भइल, वो यही कारण से भइल कि हमने के चाहत नहीं जा कि ई जौन संस्कृति बा, ई जौन साहित्य के जौन आभा बा वो समाज पर आपन छाप छोड़े। जी, जमशेदपुर हुआ कैसे आगे नहीं? जमशेदपुर खातिर हम ट्रेनिंग कैनी जी। हम डिप्लोमा कैनी वहाँ ITI देहरी ऑनसोन से और वजह से फिर हम एजा हमारे इंटरव्यू रहे, चूंकि हम फार्म भरले रहनी तो फार्म भरे में टेल्को में हमारे इंटरव्यू रहे। आए ये ट्रेनिंग हमरा के वो कहले रहे कि आप रुआ आ सकिले और आए ये ट्रेनिंग रुआ एजा अपन टाटा टेल्को में रुआ ट्रेनिंग करे के बाद तो वही सिलसिला में हम जमशेदपुर आईनी और यहाँ पर हमार एज ए प्रशिक्षु हमार सिलेक्शन भ गई। तो वही में हम एजे आके रह गई और वही में प्रशिक्षण प्राप्त कैनी और आजो हम एगो प्रशिक्षु के रूप में बानी, चाहे वो साहित्य के क्षेत्र होखे चाहे वो टेक्निक के क्षेत्र होखे। बहुत बड़प्पन बार हुआ कि साहित्य के क्षेत्र में फिर हुआ प्रशिक्षु बानी और टाटा मोटर्स में प्रशिक्षण लेके नौकरी कैनी ओकरी के टेल्को। तो बाबा 40 वर्ष नौकरी रुआ कैनी करीब? हाँ, 40 साल हम बिना कोनो तरह के ब्लेम के हम कंप्लीट सर्विस कैनी 40 साल टेल्को में। एक खातिर हम बहुत बहुत अपना जिंदगी के भी और टेल्को के जैसन संस्थान के भी प्रति हम कृतज्ञ बने। बहुत खुशी की बात है, कृतज्ञ होके के भी चाहिए। अच्छा जगह नौकरी कैला से मन में शांति मिलेला। बिल्कुल बाबा, एक बात बताई कि नौकरी रुआ करत रही तो कैसे साहित्य खातिर टाइम निकाल लेते रही? कैसे गरी रुझान इतना कैसे बढ़ल? साहित्य शुरू से ही हमारा रग रग में बसर है। अच्छा। साहित्य और दर्शन और खास करके अध्यात्म, ये चूंकि हमरा जीवन के साथे साथे चलत रहे
जी। और आश्चर्य हमारे जनरल मैनेजर भी ये बात खातिर करत रहे लोग कि रुआ एगो गियर बॉक्स बनावे नी और गियर बॉक्स में लीकेज भी, वाइल लीकेज भी देख लेनी और नॉइजी भी देख लेनी और गियर के कौन कौन कमी बा, गियर कहाँ कहाँ फंसता, काहे वो नॉइजी होता, एकरा खातिर भी रुआ देख लेनी। और कविता के क्षेत्र में भी कविता भी बना लेनी, आलेख भी लिख लेनी। एकरा खातिर हमारे जनरल मैनेजर तकले हमारे प्रशंसक रहे। बहुत आनंद आवत हुई वो घड़ी, बहुत आनंद आवे। बिल्कुल नौकरी भी करी, साहित्य भी रची। साहित्य भी रची, हाँ बिल्कुल। और वो ये विषय पे एगो गीत रुआ लिखले रही, हमनी के सुनले बनी जा कवि सम्मेलन में रुआ से कि जाने कौना, ये गीत के 2 लाइन हमनी के बीच में गा के तनी सुना दी था, बड़ी आनंद। जाने कौना कौना रंग में रंगाई जिंदगी, जाने कौना कौना रंग में ही रंगाई जिंदगी, जाने कौना कौना रंग में ही रंगाई जिंदगी, जाने कौना कौना रंग में ही। दक्षिण धर्मावती कछार, उत्तर गंगा जी के धार, दक्षिण धर्मावती कछार, उत्तर गंगा जी के धार, ऐनी खरखाई के तीर, पियनी स्वर्ण रेखा के नीर, जाने कौना कौना खूंटा से बनाई जिंदगी, जाने कौना कौना ही रंगाई जिंदगी। वाह, बहुत सुंदर। जाने कोना कोना रंग में रंगाई जिंदगी, रुआ गीत बहुत सुंदर सुंदर लिखिला और हमरा बड़ी अच्छा लागेला, हमनी के बड़ी पसंद करी ना जा। एगो चीज और बताई बाबा, ज्यादातर जम जम राउंड साहित्य आयल बा, उनमें 12 गो किताब अभी तक ले आई बड़ी सा जी, और 12 किताब के नाम बा मेरी साहित्यिक यात्रा, भाग 1, भाग 2, भाग 3 से लेके 12 तक। जी जी, 12 किताब आई बड़ी सा। अभी जो किताब कुछ दिन पहले आई रहे, वो बहुत एक चर्चा भइल और बहुत मोट और बहुत अच्छा किताब, कविता, कवित, भजन और गजल संग्रह। तो हमरा लगा था कि साहित्य के हर विधा पे रुआ लिखनी। जी जी बिल्कुल। लेकिन इनमें सबसे ज्यादा रुआ कौन विधा पसंद? सबसे ज्यादा हमार अपन जौन मने जौन रग में बसल बा वो अध्यात्म और दर्शन है। लेकिन अध्यात्म और दर्शन से इतर साहित्य नहीं हो सकत। साहित्य खातिर अध्यात्म और दर्शन नितांत आवश्यक तत्व बा। तो एमे रहल हमार। और जहाँ तक भाग 1 से लेकर भाग 12 तक हम जौन साहित्य की रचना कैनी, तो कुछ हमारे मित्र लोग ये भी कहल कि भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4 से आपकी आपन जौन रचना जा रहल बा, तो उससे का मने संबंध बा कि भाग 1, 2, 3। तो हम कहने कि जैसे गाड़ी, जैसे यात्रा है, यात्रा में गाड़ी चल रहल बिया और जौना जौना स्टेशन पर रुकत गई, ओ स्टेशन पर एक एगो जैसे नाम से किताब छपत गई। लेकिन यात्रा तो यात्रा है, वो चलत रहेला। तो वही तरह से 12वां पर अभी रुकल बा। आ कई गो किताब हमार जौन बा तौन अभी प्रकाशन के पाइपलाइन में बा। तो ये बहुत अच्छा बा कि आफ्टर रिटायरमेंट रुआ एकदम सेवानिवृत्ति के बाद दिन रात साहित्य में लागल बानी। साहित्य के साधना और सरस्वती की आराधना एगो तपस्या है और तपस्वी के रूप में एमे आदमी काम करेला और हमू करता नहीं, जे भी करेला। बहुत खुशी के बात बा और रुआ से बातचीत करके बहुत आनंद भी आ रहा बा। एगो चीज हम रुआ से पूछल चाहब कि हिंदी में भी रुआ काम करी बनी। बिल्कुल। और हिंदी से राष्ट्रभाषा से भी राउर बहुत प्रेम बा।
बिल्कुल। तो हिंदी में रुआ ज्यादा का लिखनी? हिंदी में गद्य, पद्य और नाटक और प्रहसन और हर विधा में हम अपन कलम चलौली। आलेख वगैरह भी? आलेख बिल्कुल। एगो किताब हमारे बढ़ले बा, वो आलेख की किताब बा। तो वो ये तरह से हर विधा में मैंने लेखन के कहानी भी लिखनी है। कहानी के भी कई गो किताब प्रकाशित, एगो तो प्रकाशित बा और कई गो लाइन में बा। और कहानी के क्षेत्र में भी हम अपन और रचना धर्मिता के लेकर के हम काफी प्रयत्न कैनी। और हिंदी राजनीति पर हावी ना होके, हिंदी राजनीति पर हावी होके ये प्रयत्न बराबर हम कैनी, ताकि राजनीति हिंदी पर मत हावी होके। हिंदी एक ऐसा विषय रहे जौना पर राजनीति हावी ना होके। हमारी विचार है कि बराबर ही साहित्य जौन बा, वो साहित्य विषय जौन बा वो सब विषयन के सिरमौर है। और साहित्य के से सब लोग अपन सीख ले, अपन आचरण, अपन चरित्र बनावे, अपन निर्माण करे व्यक्तित्व के। बिल्कुल जी। बाबा रुआ तो भोजपुरी के साथ हिंदी में भी काम करनी, और हमने के तरुआ के गीते से जानी न जा, कहें कि हमने के राउर गीत बहुत पसंद पड़ेला। आजकल के जो भोजपुरी के गीतन के रचना हो रहा बा, ये पर राउर का प्रतिक्रिया बा? आधुनिक गीत में ऐसे तो भोजपुरी जौन भाषा है वो गीत के लेकर के प्रसिद्ध है जी। जतसार से लेकर के और माई गीत से लेकर के और हर गीत के ही भाषा है। एक्चुअली भोजपुरी भाषा में गीत प्रधान है जी। क्रम में प्रधानता गीत के ही दियल गई बा। और सोहर और का लोक गीत के एकरा में भरल बा। निर्गुण हाँ बिल्कुल, सब कुछ एकरा में भरल बा। तो गीत के ही तो भाषा है। आजकल के जब गीत लिखल जाता है, खासकर जौन गीतन के कैसेट बना था, ऊपर कुछ बोलल चाहब? आजकल के लोग बिजनेस समझ ले बा, साहित्य के भी और संगीत के भी और गीत के भी बिजनेस समझ ले बा। तो जौन बिकाता उहे बनावल जाता गीत, वही तरह के गीत बनावल जाता है जौन बिका जाता बाजार में। तो उससे का होता कि भाषा के जौन गरिमा बा, भाषा के जौन माधुर्य बा, भाषा के जौन भाषा के जौन उकर जौन दायित्व बा समाज को कुछ देवे वाला, वो थोड़ा हल्का हो जाता, खत्म हो जाता। और जो ना होके के चाहिए, ये ना होके के चाहिए। और अश्लील साहित्य के नाम अश्लील ना हो, साहित्य अश्लील होके के ही ना चाहिए। और साहित्य में ऐसा होला ज्यादातर लोग जो व्यवसाय करे खातिर वो अलग साहित्य के रचना नहीं करत, वो व्यवसाय के रचना करता जी। और वही खातिर वो अपन वो अलग चीज बा, पैसा कमाए के तरीका बा एगो। ठीक बा बाबा। और नया लड़कन के रुआ का कहब, जो नया लड़का लड़की लोग जन कवि कवित्री लोग जो भोजपुरी में होता, का संदेश दे? हम कहब कि साहित्य रचा और साहित्य माने सबके हित, सबकर हित मतलब भोजपुरी के प्राणवायु हो साहित्य और गीत। ये भोजपुरी क्षेत्र के और भोजपुरिया लोग के प्राणवायु हो, एक रचना होके के चाहिए, ताकि जीवंतता जौन बा और जौन उत्स जौन बा समाज में वो कायम रहे, और आदमी के नैतिक बल बराबर बढ़त रहे, ओकरे नैतिक बल कम ना होके। गीत और साहित्य और संगीत ये सब एक दूसरा के पूरक है, और एकरा माध्यम से समाज के उत्थान के बात सोचल जाला और अपन नैतिक स्तर के ऊंचा करे के सोचल जाला। अच्छा, एगो बात खातिर हम लोग तारीफ करम
कि राउर गीतन में गंगा मैया के बहुत वर्णन बा। जी जी, गंगा बक्सर के राउर जन्म बा और धर्मावती नदी के किनार पे राउर गांव बा, तो राउर गीतन में, राउर जीवनी में, राउर और भी रचना में, दूसरा चीज में भी गंगा जी और धर्मावती जी के बहुत माने वर्णन बा। एगो बड़ी चर्चित हमनी के सुनले रही जाया, एक खाली कहीं पिकनिक उकनिक में रुआ गौले रही कि गंगा के किनारे लगाई पलानी बबुआ, तो वो गीत के एक लाइन हमने के गा के सुना दी, ओकर बाद और एगो फरमाइश करब। हाँ। भोजपुर बनल बा बिराने भाई जी, भोजपुर बनल बा बिरान, भोजपुर बनल बा बिराने भाई जी, भोजपुर बनल बा बिरान। का जाने काहे दो गंगा मैया को पली, का जाने काहे दो गंगा मैया को पली, मचल बा किनारे कटाने भाई जी, भोजपुर बनल बा बिरान, भोजपुर बनल बा बिराने भाई जी, भोजपुर बनल बा बिरान। बहुत सुंदर। देखिए, हम समझते नहीं कि भोजपुरी साहित्य में तो बहुत काम हो रहा बा, लेकिन गंगा के कटान पे, गंगा के किनारे जो गंगा नदी जो धसान मचल बाटे, जो धीरे धीरे अपना आगोश में ले रहल बारी, वो विषय पे गीत बहुत कम हम समझते नहीं कि लोग लिखले भी हुई, लेकिन लोग जो लिखनी वो वास्तविक रूप से बहुत माने यथार्थ बा, और यथार्थ के वर्णन बड़ा माने शाश्वत होला। और वो कटान और धसान पे भी अपन गीत लिखनी आज जब लेकर गावल गई तो बड़ी अच्छा लागल। हम लोग के बहुत बहुत हृदय से धन्यवाद देव, साधुवाद देव, आभार व्यक्त करब कि राउआ दीर्घायु हुई। व्यक्तिगत रूप से जी हम गंगा के किनार के बासिंदा बनी, और दियर और गंगा के जो मिलान बा, और ओकरा से जो ऊर्जा हमनी के मिलेला, वो क्षेत्र के आदमी के ऊर्जामान करत रहे। और ऐसे मनबा गंगे तीर लगावे के फलानी मीतवा, जी जी जी, मनबा गंगे तीर लगावे के फलानी मीतवा, गंगा जी के लहरन में बा शिव शंकर के बास हो, गंगा जी के लहरन में बा शिव शंकर के बास हो, गंगा के महिमा से मंडित शोभेला कैलाश हो, गंगा के महिमा से मंडित शोभे ना कैलाश हो, गंगा जी के महिमा से शोभेला कैलाश हो। जी बहुत खूब। और बाबा हमनी के मुंह की बात रुआ छीन लेनी, और बहुत अच्छा लागल। हम जन फरमाइश के लेनी, हम तो सोचनी है कि रुआ वो ना गायब हमनी के ओकरे से खत्म कर जा, लेकिन राउरी साक्षात्कार ये मैंने खातिर भी महत्वपूर्ण बा कि रुआ गंगा जी के गीत हमनी के दूगो गा के सुना देनी। और हमनी के युवा जो भी जो लोग साहित्य में अपन समय दे रहा बा, जो लोग काम कर रहा बा, बड़ा पसंद कर रहा रहो, यही दोनों गीत से राउर पहचान रही। हम रुआ के खाली फेन साधुवाद देतनी, प्रणाम करतनी, गोड़ लगतनी। रउरा सबके बहुत बहुत स्नेह, आशीष, आशीर्वाद। ये नया वर्ष रुआ सबके जिंदगी में नया औदार्य और नया चेतना लेके आयल बा, और एकर विकास होगी, भोजपुरी के विकास हुई। जी प्रणाम।